ओम शांति। अॼु थधिड़ीअ जे ॾींहुं माण्हू सभु थधो था खाइनि ऐं चवनि था असां गैस न जलाईंदासीं, अॼु थधो खाईंदासीं ऐं पूजा कंदा आहिनि शीतला देवी जी। त थधो मतिलबु कि शरीर खे थधो ॾियण लाइ थोरी थो चए भॻवानु। भॻवानु त चए थो तव्हां ताज़ी ताज़ी रोटी खाओ, भले सुठी रीति खाओ, परंतु भॻवानु असांखे चए थो कि थधो अर्थात पंहिंजे स्वभाव संस्कारनि में थधा थियो, पंहिंजे विकारनि खे ख़तमु करो। जेका इहे विकार तव्हांजे घर घर में कलेश जो कारण ठहिनि, इन विकारनि खे ख़तमु करण ई थधो थियणु। शीतला देवी खे गदे ते विहारियो न, गदे ते विहारण जो मतिलबु शीतला देवी परमात्मा खे यादि करे गदे जहिड़े जीवन ते विजय प्राप्त कई। हिन समय हर मनुष्य आत्मा जो गदे जहिड़ो जीवन आहे, मतिलबु सभु बोझ पंहिंजे मथां खणी वेठो आहे। जीअं गदो सभिनि जो बोझ खणी घुमंदो आहे न, ईअं माण्हू सभिनि जो बोझ खणी खणी पोइ गरम थो थी वञे। त शीतला देवी खे गदे ते विहारण जो मतिलबु आहे कि परमात्मा खे यादि करे पंहिंजो सभु बोझ भॻवान खे ॾियो, त तव्हां हल्का थींदव, त आपे ई तव्हां हिक ॿिए सां थधे रीति हलंदव। शीतला देवी जे हथ में झाड़ू आहे, अर्थात पंहिंजे मन जी रोज़ साफ़ सफ़ाई करो, पंहिंजे घर खे साफ़ सुथिरो रखो, पंहिंजे मन में सदा जेको बि हिक ॿिए जे लाइ उल्टो सुल्टो कचिरो आहे उनखे साफ़ करो, त आपे ई तव्हां जीवन में थधा थी करे हलंदव। शीतला देवी जे हथ में कलश जो मतिलबु आहे कि हिक ॿिए खे सुठी सुठियूं ॻाल्हियूं ॿुधाईंदा रहो। इहे ज्ञान जो कलश आहे, है न। जीअं माण्हू सोचंदा आहिनि न हिनखे थधो पाणी विझ त थधो थिए, थधे पाणी सां माण्हू थधो न थींदो आहे। परमात्म ज्ञान ॿुधण सां, बाटण सां माण्हू थधो थींदो आहे। परमात्मा खे यादि करण सां थधो थींदो आहे। त शीतला देवी अर्थात उहा आत्मा जे परमात्मा जी यादि में सभु बोझ भॻवान खे ॾिनई, जे परमात्मा जी यादि में पंहिंजे मन जी स्वच्छता कई, जे परमात्मा खे यादि करे उनजो ज्ञान पंहिंजी बुद्धि रूपी कलश में धारण करे ॿियनि खे बि बांटे, त हुनजी आत्मा हमेशह जीवन में थधी रहंदी हुई। त ईअं ई असांखे जीवन में थधो रहिणो आहे। थधो खाइण सां कुझु न थींदो, भले खाओ, माण्हू चवंदा आहिनि थधे खाइण सां बि शरीर में थोरो इम्यूनिटी पावर बढ़दी आहे, भले उहो बि खाओ, लेकिन असली थधिड़ी जो मतिलबु इहो आहे त अर्थ सहित मल्हायो ऐं हिकु ॾींहुं न रोज़ु मल्हायो। हिकु ॾींहुं गैस न जलाईंदा त कुझु न थींदो। रोज़ु पंहिंजे जीवन में जो असांजे वीचार उल्टा सुल्टा सोचे करे हिक ॿिए जे जीवन खे असां ख़राबु करूं था, जलायूं था न, इहे जलाइण बंदि करो। इहे मन में जेको सोचे करे माण्हू हिक ॿिए सां जले थो, इहे जलण बंदि करो, त थधिड़ी मञी वेंदी। अच्छा, ओम शांति।